بسم الله الرحمن الرحیم शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान निहायत रहम वाला है। अस्सलाम वालेकुम दोस्तानो टोलो अनबियाई करामो बा चीले वली सरावली द अनबियाई करामो गंती खकुल हस्तियानो ता द चीलो द सातलो या द चीलो द सरावलो हुकुमना वली वर्कड़ी शिवी इमाम अनबिया जनाब हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हम चीले सरावली वी और पकोर के द चीलो द सातलो हुक्म ये हम वर्कड़ो द दगे हुक्म असल वजह सवा पकोर की द चीले सातले अहमियत और फजीलत सो चिनन बा पदी वीडियो की तास्ता मंगा द चीलो और द अनबिया कराम रज़ी अल्लाह ताला अन्हो द निस्बत और द मोहब्बत पे हवाले इंतहाई ईमान अफरोज मालूमात फराहम को खो प वीडियो की द मख की दतलो ना तासु जमा चैनल सब्सक्राइब के और वीडियो जान सर लाइक के दोस्तानों पा बुखारी शरीफ की जनाब इमाम अनबिया हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद पाक दे अल्लाह ताला ची सुमरा अनबिया कराम रा लीगली दी हर यो नबी चीले सरली दी ची सहाबो तिना तपोसु कुरु तासु हम नो हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वतौ फरमाइल ची आ मा हम द मक्की चीले पस हुजरत बांधे वा सरावले दोस्तानो उलमाओ द अनबिया करामो द चीलो सरलो योसो वजूहात बयान करी दी यानी ची अल्लाह ताला आगा मरहला पागा प्रोसेस बांधे पा नबियानों की योसो सिफतुने पैदा कर ची आगा पयो नबी की लाजमी पकार दी ची नबी द कौम क़यादत कवी और खलक पा मुख्तलिफ लारो बांधे रवान वी ची आगी कंट्रोल कोल और पसीद लार बांधे बोतलो यो ढेर सख्त कार दे जका खो अल्लाह ताला नबियानों बांधे द नबुवत नमख के चेले सरावली जका ची द दी द नबुवत द पारा ट्रेनिंग उशी और द क़यादत और द लीडरे पदे की यो सलाहियत पैदाशी द चेलो रेवड़ यो दा से रेवड़ ची आगे की स चेले यो ख्वारवानवी और स बल ख्वारवानवी ची द दगे चेलो कंट्रोल कोल ढेर सख्त कार दे द्वेम सी ची हर नबी के पकार दे ची आगा सबर और द उम्मत गम दे जका खो पबाज़ रिवायतों की राजी ची यवरज द अल्लाह ताला जलीलुल कदर पैगंबर हजरत मूसा नबी अलैहिस्सलाम द हजरत शुएब अलैहिस्सलाम चीले सरावले वाज़ह दीवी ची द अल्लाह ताला पैगंबर हजरत मूसा अलैहिस्सलाम द हजरत शुएब अलैहिस्सलाम चीले लस काला सरावले वे यवरज तासु चीले सरावले ची पदी की यवा चीले तासु ना रुकशवा ची हजरत मूसा अलैहिस्सलाम दगे चीले पसी गर्जेदो खो आगा चीले चरता गैब शवा तरदी पूरी रुकशी हुआ ची हजरत मूसा अलैहिस्सलाम पर गर्जेदो पे ऊपर से दे ची आखिरी आगा चीले वर्ता मिलाव शवा और रवेनी वा कले ची दा चीले रउनुला नु द चीले द वहलो पजे पस्तरगो की ओख के रागले और दागे चीले पसर जी द शफकत ला सराख को ची द अल्लाह ताला नबी हजरत मूसा अलैहिस्सलाम ओ फरमाइल कचरिस्ता पमा बांधे रहम नरतलो नु पखपल जान बदे रहम कड़ो और कचरी जमा पदी खपोदी हम रहम नरतलो नु बिया बदे पदान रहम कड़ो ची अल्लाह ताला हजरत जिब्राइल अलैहिस्सलाम तो हुक्म वर्कलो ची द नबुवत द पारा मूसा ठीक दे वली ची द उम्मत गम द पारा और दागा उम्मत द तकलीफ द बर्दाश्त कोलो सलाहियत यो पा मूसा अलैहिस्सलाम के लिए और दादी द पारा जी द कमे हौसली और द गट जड़ जरूरत हुई नो आगा जड़ मूसा सरश्ता यानी अल्लाह ताला पखपलो नबियानो बांधी द आजमाइश द पारा चेले वर्कड़े वे और द अल्लाह ताला प हुक्म बांधी टोलो अनबिया द हुक्म मनले हो द क़याम अमन और द लीडरशिप द पारा अल्लाह ताला द हर नबी ना दा कार पर कामिली तरीका बांधे वागश्तो ची बिया द जमाने सरसरा दे इल्म तरक्की शोरो करा चिनन द सोशल साइंस उनवान सरा प यूनिवर्सिटों के खलक वाई और प मगरबी मुल्कुनु की यूरोप अमेरिका की द माशुमानो द तरजीह द पारा दगा सोशल साइंस वता वाई जका जी जमंग द माशुमान द गुंडी दुनिया क़यादत उकड़ी और दगा सोशल साइंस पर नजर सातलो बांधी अल्लाह ताला पखपलो अनबिया करामो बांधी चेले सरवली दी दोस्तानो हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम द हदीस पर मुताबिक टोलो अनबिया करामो चेले सरवली दी ददी असल वजह दाला चे ददी चेलो पर जरिया बांधी द टोलो अनबिया सबर मालूम शी वली ची दा द चेलो दा
جنبر په انسان کې د صبر عادت په انسان کې پیدا کوي. ولې چې دا چیلې اکثر یو خوا بل خوا منډې وهي چې د دې په جمع ساتلو باندې غټه پریشانی وي چې د دې کار لپاره په انسان کې صبر او برداشت زیات ضروری وي. په دغه طریقه باندې د الله تعالی نبی حضرت یعقوب علیه السلام هم چیلې سره ولیدي او هغه خپل اولاد ته یعنی ټولو زامنو ته په چیلې سره ولو باندې لګولیو چې حضرت یوسف علیه السلام هم په ماشوموالو کې خپل روریانو سره چیلې سره ولیدي. په کوم ورځ چې هغه خپل روریانو کوي ته ویشتي او په هغه ورځ هم حضرت یوسف علیه السلام چیلې سره ولي. دوستانو عمدغه کشان د ټولو انبیا کرامو نه پس جناب محمد رسول الله صلی الله علیه و آله وسلم تشریف راوړو او تاسو هم د چیلو د سرلو او په خپل کور کې د چیلې د ساتلو حکم ورکړو چې په یو حدیث کې دی چې تاسو د حضرت ام حاویه رضی الله تعالی عنها ته مو فرمایلی دي چې اے ام حامی په خپل کور کې ګډي او چیلې ساته دا د برکت جناور دی چې دا په کور کې د چیلو ساتلو برکت د حضور صلی الله علیه و وسلم د حدیث نه ثابت شوی ده. د دینه علاوه چیلې یو ډیر خولي مزیدار ساروی دی او ډیر انتهایی نفع بخش ساروی هم دی چې دا په یو پیرا د دریونه تر 5 پوری یا 2 بچی هم وروړي چې دا په دې ذریعہ باندې انسان ته انتهایی نفع ورکړي. د الله تعالی رسول حضرت محمد صلی الله علیه و آله وسلم هم د چیلو سره ډیر زیات محبت کړی دی. د دینه علاوه قرآن مجید و فرقان حمید الله تعالی په حضور اکرم صلی الله علیه و آله وسلم باندې نازل کړو. الله تعالی نبی د قرآن او د حدیث په مطابق د خپل قوم غم یې کولو او د دغه قوم د غمه د الله تعالی نبی د چیلو سره ډیر زیاته مینه کوله او چیلو سره د مینې حکم هم ورکولو. دوستانو یو بل روایت دی چې رسول الله صلی الله علیه و آله وسلم ارشاد فرمایلی دی چې په کور کې چیلې ساته دی سره برکت وي. په ابن ماجه کې دی چې په کور کې چیلې وي نو په هغه کور باندې د محتاج او یا دروازې بندي وي. د دینه علاوه په اقتصادي تور باندې د چیلو په باره کې یو مثال مشهور دی چې چیلې دا غریب سړی غوا ده چې کم خلک دا غوا یا د میخ طاقت نشي لرلی نو هغه د کور د ضرورتونو پوره کېدو لپاره چیلې ساتي. دا چیلې په پیو کې چکنایتن نسبتا کم وي ځکه خدا په د ماشومانو د نشونما او د مریضانو د صحتیابۍ لپاره ډیر ضروری دي. ولې چې حضور اکرم صلی الله علیه و آله وسلم په خپل هم د چیلې په استعمال کړی دي او داغي غوخه هم تناول فرمایلی ده ځکه خو د چیلې په پیو کې شفا ده ځکه او په غوخه کې هم لذت دی او هم شفا. دوستانو د انبیاء کرامو د چیلو سرلو یو ډیره اهم خبره چې حضور اکرم صلی الله علیه و آله وسلم ارشاد فرمایل چې هر یو نبی چیلې سرولې دي. صحابه ته تاسو کو چې تاسو هم نبی اکرم صلی الله علیه و آله وسلم ته فرمایل او ما هم یعنی چې الله تعالی ټولو پیغمبرانو ته د چیلو د سرولو حکم ورکړو یعنی د چیلو د ساتلو. نو بیا قادیانی لعنتی چې په دروغ د نبوت داوا کړی دا داغه خو چیلو سره هیڅ قسم تعلق نو. دلته دا خبره ثابت کیږي چې د نبوت سره هم قطعا څه تعلق نو چې هغه یو دروغجن او مکار سړی او کچری دا نبی وو نو د به هم چیلې سره ولوي چې د مرزا غلام قادیانی یو هفته هم د چیلو د سرولو ثبوت نشته. لہذا دا خبره دلته ثابت کیږي چې د الله تعالی نبیانو با چیلې سره ولي چې د مرزا غلام قادیانی نبوت سره هیڅ تعلق نشته. دوستانو په دې امید سره زمونږ دا ویډیو پای تکمیل ترسي چې ان شاء الله تاسو به د دې ویډیو نه سبق اغشتي وي او کچره دا ویډیو تاسو خوښی وي نو ځان سره چینل سبسکرایب کې ویډیو لایک کې ملاوي کو به ان شاء الله په بل یو نوې انټرېسټینګ ویډیو کې تر هغه ټیمه پورې د خپل ځان زیات خیال ساتي او ما په دعاګانو کې هم یاد ساتي. والسلام.